खरोरा के दुर्गा मंदिर म होइस प्राण प्रतिष्ठा, भव्य कलश यात्रा घलो निकाले गिस हावे। तो खरोरा में बड़े ही हर्षोल्लास के साथ में श्री द्वादश ज्योतिर्लिंग श्री दुर्गा मंदिर प्राण प्रतिष्ठा समारोह के आयोजन करे गिस। एमा पहली दिन बाजा गाजा के साथ में भव्य कलश यात्रा नगर में निकाले गिस। नगर में महिला मन भी उत्साह के साथ में नगर में कलश यात्रा में शामिल होइन। एखर बाद हर दिन विशेष कार्यक्रम, भजन और जस गीत के भी आयोजन करे गिस। मूर्ति स्थापना कार्यक्रम के मुख्य आयोजक यजमान मिश्रा देवार, संगीता देवार, तुलसी देवार और समस्त वार्डवासी मन लगातार हर दिन कुछ न कुछ कार्यक्रम में अपन भागीदारी निभावत रहिन हे। श्री दुर्गा मंदिर प्राण प्रतिष्ठा में पंडित धनंजय शर्मा डहार ले सभी अनुष्ठान और भगवान भोलेनाथ के जल अभिषेक और विधि मंडल के देवता पूजन के साथ में सभी देवी देवता के हवन भी करे गिस। एखर बाद भव्य प्रसादी के आयोजन भी करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।